अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिए। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो। हाथ गोर टूटल बाया पट्टी बांधाई, हाथ गोर टूटल बाया पट्टी बांधाई। चुलबुलिया के भाई बा भसान में पिटाइल, मुस्कानावा के भाई बा भसान में पिटाइल। चुलबुलिया के भाई बा भसान में पिटाइल। रे यारवा करत रहे हाला बनत रहे मर्द हो, ओइसन लाठी पोरल उठल गजब दर्द हो, ओइसन लाठी पोरल उठल गजब दर्द हो। करत रहे हाला बनत रहे मर्द हो, ओइसन लाठी पोरल उठल गजब दर्द हो, ओइसन लाठी पोरल उठल गजब दर्द हो। आ खिचले रहे फोटो तो छिनाइल बा मोबाइल, तो सलुआ के भाई बा भसान में पिटाइल, गजलिया के भाई बा भसान में पिटाइल, तो सलुआ के भाई बा भसान में पिटाइल। रे दादा कितना टूटल लाठी कितना चोल उठारे, मारे में टूटल बा कितना चप्पल जूता रे, मारे में टूटल बा कितना चप्पल जूता रे। कितना टूटल लाठी कितना चोल उठारे, मारे में टूटल बा कितना चप्पल जूता रे, मारे में टूटल बा कितना चप्पल जूता रे। आ एक लड़की को मोरल को करा दाते से धराई, कजलिया के भाई बा भसान में पिटाइल, मुस्कानावा के भाई बा भसान में पिटाइल, चुलबुलिया के भाई बा भसान में पिटाइल। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो भवानी बाजार। अरविंद केला मुना कोइले मार हो, अभया के मार के कोइले बाबे का रहो, अभया के मार के कोइले बाबे का रहो। रविंदर विशाल कोइले बाटे मार हो, बलमुकना के मार के कोइले बाबे का रहो, बलमुकना के मार के कोइले बाबे का रहो। हाथी देखो बेगाना रहे काटा लेके आई, सगुनिया के भाई बा भसान में पिटाइल, नेहावा के भाई बा भसान में पिटाइल।